यो इज्जतदार घर सै, ठीक सै? यो आया गया घर कोनी, आके और दारू पीण लाग जाओ, के मतलब होयो? तो या ही बात तो समझाण की कोशिश करण लाग रही हूँ। इज्जत है रुपये की, अर रुपया म्हारे धोरै सै, तो थमने इज्जत करनी चाहिए ना म्हारी। अच्छा। कटवा ले। साली पगड़ी वो बांधे हांडै। हाँ। इन्हें तार का खोया बदल ले। मैं बताऊं। ना है इसका बिल। यो तो मेरी इंसानियत समझो, मैं चाल क्या गया ना, लोग मेरे गेल गेल हांडे सैं। ओहो। थोड़ा रिश्ता ले ले, थोड़ा रिश्ता ले ले। तू तावली जाके रोटी बना ले, मैं इतने नहा के आऊँ, ठीक सै? की बात करण लाग रहे हो, मैं रोटी बनाऊंगी? या बात तो पहले ही खोल दी थी ना कि मैं घर का काम ना करूंगी। खोल। घणखरा ए सामान तो तेरा आ गया है, ये टूम छल्ली भी होगी है, कि मैं एक आधी अगलियां की भी बली आए। और ए माँ, यो सुनार का रह रहा था, बस यो हो गया। हाँ, कोनी? यो सारा हो गया। तिल तागा सै ए अपने। तिल तागे में रुपया देणा है कोन्या। और एक बात बताऊं, ठीक सै, थोड़ी हल्की हल्की टूम लिया है तो घणी भारा ल्याण का कोई फायदा भी कोनी। आ जा माँ, ले, बाबा भी बैठा है घर में। और बाबा तो ताला है अपना। ठीक सै, जीवै है इतना घर का ध्यान तो राख ले बाबा, और कित्ते छोड़ के चले जावां। कितना फर्क सै बावली बड्डे आदमी का। ले तू बैठ, मैं चाय बना दूं तेरे खातर माँ, हैं? चाय की तो छोड़। बाबू। हाँ बेटा। इसके तो पैंट पुलवाणा पड़ेगा। तम चलाओ सो ना, भिड़ा दियो सो ना, किते न किते। अरे भिड़ा के रो, तने बेरा सिंगल रोड सै, वो झाड़ी झूड़ी है, लाग गई होगी भाई। अरे वो भी पुरानी होगी या तो। पुरानी तो होगी, पर इतनी पुरानी भी कोन्या, 2 ही साल होई है इन्हें। भाई, 2 साल तो होए सैं, फिर तू कसूती चलावै सै। देखिए, गेल नै खिड़की का भी बेरा कोनी कड़ै मरवा ल्याया। ध्यान तै चलाया कर। अर देखिए, माट्टी मुट्टी लाग रही है अपनी के, कपड़ा कपड़ा मार के सुथरी राखै। बाबू, मैं तो ना भिड़ा के ल्याया, वो प्रदीप लेके गया था, उसने भिड़ाई दिया। भाई, नू मांगी ना दिया करो, बेरा है दूसरा तो नू चलावैगा। काका, ये गाड़ी घोड़े चालेंगे तो भिड़ेंगे काका रोड पे तो। अरे बैठ जा। अरे बैठा ही हूँ भाई। बेटा, ध्यान तै चलावै, नू किस तरह भिड़ेंगे? काका, आपां तो ध्यान दे ल्यां, पर फिर भी मार ज्यां अगले। फिर थमने के जरूरत है गाड़ी देखण की? पर गाड़ी तो चाहिए घर में। गाड़ी देखनी पड़ेगी भाई, गाड़ी बिना के पार पड़े सै? हाँ। पार तो ना पड़े काका, भाई का रिश्ता कर दिया तो इब अगले देंगे गाड़ी तो, स्कॉर्पियो तो देवेंगे। स्कॉर्पियो? और छोटी लेके के करोगे? छोटी तो थारै सै ही नहीं। अर आज का टाइम में कड़े नौकरी आले छोरे रह रहे काका। ठीक है बेटा, या तो मेरे बात ध्यान में ही कोनी थी। अरे इब के अपन भाई की गोद गाद तो भरी कोनी सै। हाँ, स्कॉर्पियो की कह देंगे, जब देंगे तो ठीक सै। देश पड़्या है काका, वे थोड़ी न सै। और अरे मन कुछ एक जा अर एक आवै सै। भाई तो मेरी ओड़ तो मखा तू स्याणा आदमी, तन्नै गाड़ी गुड्डी की बात कर ली होगी। अरे अब गाड़ी घर नै थी, मेरे ध्यान में कोनी आई या बात तो। फिर या छोटी गाड़ी सै। भाई तो। इसमें आवें चार पांच जणे सैं। देख लेता हूँ, वे गाड़ी देंदे हो तो ठीक सै, ना मन्नै बता दिए, 2 मिनट में रिश्ता करा दूंगा। तेरा कहण तै पहले गाड़ी देंगे अगले। अच्छा रै, तेरे हाथ में सै के रिश्ता कोई? देख, तावळ में बोतल फोड़ेगा। रिश्ता? हाँ। काका, कहंदा कुहांदा रिश्ता है। अगले अच्छी मोटी पार्टी गाड़ी देंगे, नगद रुपये न्यारे देंगे तेरे ते। अच्छा रै। और के, मैं तो तन्नै मेरे ते बूझी कोनी पहले। अरे कोई बात कोनी, इब के देर होगी सै। हाँ, देख ले, इब भी करवा दूंगा मैं तो, कहेगा तो। मैं पहले तो अगले नै कह के देख ल्यूँ सूं, जब वो हाँ भर लेंगे तो अपन और किते चक्कर क्यों काटना है, जब नाट गे तो फिर तन्नै कह दूंगा, तू करवा दिए रिश्ता। देख ले, मेरे तो कहंदे करवा दूंगा काका तेरा। बेटा दीपक। हाँ बाबू। तेरी के सलाह सै? बाबू, मेरी के सलाह होती, जो थमनै पसंद सै, वो मन्नै पसंद सै। थम छोरी देख के आए, तो मन्नै ना करी नै, है, मैं क्यों ना करूंगा? बात तो ठीक सै तेरी, फिर यो अरमान कहण लाग रहा, वो बात भी सही है। बाबू, थम देख ल्यो, इस आला कर दे तो इस आला रिश्ता कर ल्यो, और उन आला कर दे, उन आला कर ल्यो। मन्नै कोई दिक्कत कोनी। कोई ना बेटे, इब तो मतलब नू है भाई, उड़ै हाँ कर राखी है, चलना है अभी गोद भरने, उड़ै जिकरा कर देंगे, वो देंगे स्कॉर्पियो, तो आप ही कर आवांगे रिश्ता, और ना तो फिर टाल कर देंगे। ठीक सै, थम देख लियो। हाँ, और बेटा। हाँ काका। एक काम करिए, तेरे लिए तैयारी जरूर राखिए, कदे मैं उड़ै भी नाट ज्यां और तेरे ला भी काम ना बणे। मेरे लिए तैयारी पूरी काका, एक काम कर, गोद भरण के जागा, गजाए बात तो भरवाए लेंगे वे, शर्मा शर्मी तू भी भर देगा, इसतै बढ़िया एकला जाके बात करया। या बात ठीक है बाबू, जाए है उन्हें। कट्ठे जाओगे तो बेफालतू में फंसोगे। हाँ, हाँ, उड़ै जाए पास फिर शर्मा शर्मी भाई, सारे काम करने पड़ेंगे। ठीक है बेटा, मैं एकला जाके आऊंगा। तावली बात करिए काका, ना घणे हांडे, फिर देख रिश्ता करानी है। दूध गरम करवा दोगे? ना, ना, मैं तो जाऊं भाई, एक और जाके आणा काका, मैं। पी लिए थोड़ा सा एक गिलास। एक और रिश्ता करवाना, उसकी भी बात हो रही है। सूखा दूध कोनी प्यावां, काजू बादाम गेर के प्यावां। हाँ। और सेती खोआ वाली बर्फी ल्या दे। अरे फिर ल्या दे भाई, ना। और के? तुम भी काका मोटा करोगे मन्नै, पहले ही हो गया मैं तो घणा। अरे बेटा देख, तू म्हारी भलाई की सोचे तो हम तेरा थोड़ा बहुत भी कोनी सोच सकदे। तन्नै कितनी बढ़िया बात बताई सै, बता तू नहीं आवा ना, तो हमने तो बेरा ए कोनी था, हम तो गोद गाद भी भर आए। अरे मेरे तो और तो सारा सामान आ गया, टूम टाम भी पूरी होगी। माए, लत्ता कपड़ा तो मैं ले आया। देख ली भाई? हाँ, वो तो देख लिया, लत्ता कपड़ा भी लिया था मैं। फिर वो कुइयां से आवैंगे, ना उनका फोन आया, ना किमे और। भाई, या बात तो मैं तन्नै कहण हो रही थी, ये फोन करके बूझ ले ना, कदे आवैंगे। मैं तो न्यू जाणा थारे तै बात हो रही है सारी, जिब्बे तैयारी करण लाग रहे हैं, ना तो अगला फोन आया, ना आपां ने बात करी है। या कौन सी बात हुई? मैं फोन मिला के पूछ ल्यूँ हूँ, इब मौसा तै, के रही के नहीं। जा घंटी। हेलो। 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 राम राम मौसा जी। राम राम बेटा। ठीक हो के? हाँ, ठीक सूं मैं तो, थारी बताओ। हम भी ठीक सां। मैं न्यू पूछूं था, फोन फान भी ना करे आपने तो, कुइयां से आओगे, म्हारी तो सारी तैयारी हो रही है। अच्छा। हाँ। बात बेटा इसी सै, गोद गाद आला तो पाछै काम करांगे, पहली दो चार बात करनी है। बात तो मौसा जी सारी हो ही ली थी। ना, ना, रह गई एक दो बात, वो बैठ के करांगे। अच्छा। हाँ। चलो कोई बात कोनी, वो तो आपकी इच्छा है, जिस तरह भी आपका मन करे ना उस ढाल कर लियो। पर आज ए आओगे ना बातचीत करण तो? हाँ, हाँ, आज ए आऊंगा। चलो बढ़िया है, कोई ना मौसा जी, आ जियो, आड़े सां घर ने, हाँ सारे। हाँ, ठीक है बेटा। ठीक है मौसा जी, राम राम। राम राम। बात करनी? बात कदे गोद गात में, गोद गाता में दिक्कत हो रही हो। गोद गाता में के दिक्कत होती माँ? सारे काम ठीक हो रहा सै। वो मेरे तो वो दिमाग में कदे मंगली मांगली लिकड़्या करे, इनमें नहीं आगी हो, कदे मन्ने भी इसा ए लाग्गै है। ना तो बात तो सारी हो ही रही है। कोई ना, तो आज है, बात सारी खुल जाएंगी। फिर एक बात बता, जब उसने आज आणा था, तो उसने फोन नहीं करणा था भाई, कि बेरा हम घरां पावां कि ना पावां? घरां तो आपां पाणे थे, क्योंकि आज गोद भराई आला तारीख धर राखी आपां ने, फिर उनने न्यू बताणी थी कि आज गोद कोनी भरां भाई, आज तो बातचीत करां है। बेरा ना, वो कुलड़ी में गुड़ सा फोड़ै सै। कोई ना, ये आया पाछे बेरा पट जाएगा। के रहेगी, के हाँ, ले, तू धर का इन्ने, उसमें अलमारी में ऊपरले खाने में धरती। ठीक सै माँ। हाँ। मेरा तो कड़ै हाथ जा था उड़े ताईं। बाबू। हाँ। जाओ तो सो, पर सोहणी ढाल जाके बात कर लियो। किम्मे चिंता ना करे, तू सुथरी ढाले बात करके आऊंगा। तू क्यों फिक्र करण लाग रहा है? फिक्र वाली बात या सै बाबू, न्यू है भूंडे भी होवां, अगर काम भी नहीं बने। तो भूंडा के होणा था, अगले ने सीधी सीधी कह देंगे, मानेंगे तो ठीक सै, ना अपना दूसरी जगह देख लेंगे। तो वाए तो पहले सोमड़ तै ही बात कर लियो एक बार, और ना उन तै अगली बात करो ना, तो ढंग सिरे करनी है बस। हाँ, ढंग सिरे करांगे, आप ही दाबा दड़िया कोन रखां, सीधी सीधी कह देंगे। और मानेंगे तो ठीक सै, ना अपना छोरा कहे था, वो कर लेंगे। जो अपना बिचौला था, उसका कानां में तो काढ दे एक बार। पर न्यू न्यू बात सै, ये बात जाके मैं करूँगा। हाँ, उसने तो कहूँगा। हाँ, तड़कै ने फिर वो भी एक्टिंग बाजी करेगा ना, गाम का काम था, बताई कोन तन्ने भाई। ना, ना, बताऊंगा उसने भी, और अगले ने भी जाके बताऊंगा। तू क्यों चिंता करण लाग रहा महाराज दे? बाबू, चिंता तो हो जा है। हाँ? तन्ने उनका कालस सी लाग जा है, ठीक सै। किम्मे कालस कोन लागे, एक बात बताऊं, दुनिया मांगे सै, और जिसका छोरा सरकारी लाग रहा हो ना, उन्हें तो बिना कहे देने चाहिए, उन्हें आप तै देखनी चाहिए। या तो बात ठीक सै। फिर? हाँ, गाड़ी का धक बने सै, गाड़ी 11 लाख रुपये, ये तो नॉर्मल चल रही है आजकल। और 21 लाख रुपये गाड़ी। हाय है और वो टूम। अजीत का आया, देख ले कितना आया समटा है। हाँ, फिर? हाँ, के लग रहा है? डी ग्रुप में लग रहा है। हाँ, और तू तो अपना देख ले किसी बढ़िया, तेरी 80,000 रुपये तो तनख्वाह सै। वाए तो कहूँ, जाके सुन डाल, सारी बात बता दियो अगले ने, न्यू न्यू बात सै भाई, न्यू न्यू हमने चाहिए सौदा, और कर दियो। तू चिंता ना कर, मैं मेरे हिसाब से सारी बात कर आऊंगा। ठीक सै, छोड़ के आओगे, गाड़ी ले जाओगे? ना, मैं गाड़ी ले जाऊंगा। ठीक। हाँ, तू अपना घर ना संभाल लिए। जाके आऊँ मैं, ठीक है ना? जाओ, तौले जाओ। हाँ। लेट ना हो। ठीक सै। ले जा आया हूँ सूं। अरे एक काम करूँ, एकला सूं, गाड़ी का के करूँगा, मोटरसाइकिल ले जा सूं, मोटरसाइकिल पे चल रहा है। पहुंच ए गए। राम राम मौसा जी। राम राम बेटा, राम राम। ठीक सै ना? हाँ ठीक, आ जाओ और ना आ जाओ। अच्छा चल। और राह, कोई तकलीफ ना, तो कोई तकलीफ कोनी बेटा। आ जाओ। चल बेटा। बैठो। बैठ गए। माए। किन्ने जा रही तेरी माँ? खड़े हैं। अच्छा, अच्छा। पाणी लियो। और मींह में तो अच्छा हो रहा है, पाणी भरया है बड़ी जगह। चौगरदे ए बरस्या मौसा जी इबकी बार तो। मींह तो म्हारे भी अच्छा है। इसी रात नै बरस्या और सुबेरे भी उठदे फेर वाए बारिश मार दी। और फसल भी अच्छी खड़ी है, बाड़ी बूड़ी बाजरे देखे थे मैं रास्ते में आंदे नै। बेरा नी इबकी बार दिखै राम इननै डबोवैगा, ओ या इननै खोसैगा, गळ जांगे पेड़ ये। ना, ना, इसी बात तो कोनी, फेर मींह अच्छा बता राख्या है। राम राम जी, राम राम। और ठीक सो ना जी? हाँ, बढ़िया, हाँ जी। ले बेटा, मैं तो न्यूं सी बैठ जाऊंगी। आ जाओ माँ, उरै। कोई बात नहीं, के बात थी? बात तो सै। तो मौसा जी बताओ, किस तरह के बात होई, के बात करणी है? बेटा, बात इसी सै, अर बात घणी बड्डी भी कोनी। देख, आजकल सरकारी नौकरी लागोड़ा छोरा किते मिलै कोनी तावळा सा। दुनिया में गेल गेल हांडै सै, अक म्हारा रिश्ता कर ले, म्हारा रिश्ता कर ले। तो मतलब कहणा के चाहो हो, हमनै साफ साफ बता दो। हाँ, जो बात सै वा बताओ ना, मतलब। कहण का तो न्यू है जी, घणी बड़ी बात कोनी, छोटी सी बात सै। एक तो वा कोई सी स्कॉर्पियो गाड़ी और 11 लाख रुपये कर दियो। गाड़ी? स्कॉर्पियो गाड़ी और 11 लाख? के बोलण लाग रहे हो मौसा जी? चौधरी साहब आप? तो के बोलण लाग रहे हैं? मैं तो कम बताए सैं, लोग 21-21 लाख रुपये और फॉर्च्यूनर गाड़ी दे सरकारी आळां नै। मौसा जी, जो म्हारी उगत सै ना, वो देंगे हम दे। अर म्हारे पास म्हारी भाण भाण। न्यू कोनी गाड़ी लड्डे, पहले बात हो ली थी। और इस बात की तो खोल होगी थी ना, तम दाऊं तरियां पुचकार गए हो, जिब जाके हम सामान समून ले तो आए। मैं बात क्या होगी थी, मैं तो बाळक देखण आया था, बाळक मेरे पसंद आ गया, बाकी खोल बांध तो किम्मी कोई थी ना। उस दिन छोरी पसंद थी, इब गाड़ी पसंद आ गई, हैं? खिलौने हां के, खेल जाओगे? इसमें खेलण आळी कौन सी बात सै? जो जायज बात सै, वा बताई सै मैं। अर फेर तम न्यू कहो, अक ब्याह का टेम पर बताई, पहली बता दियो और हमनै, तो हम अपणा जुगाड़ पाणी कर लेंगे। मौसा जी, जिस दिन थम सर पै हाथ धर के गए थे ना मेरी भाण पे, उस्से दिन कह दी थी कि म्हारे पै जो सै ना, वो ही देंगे, म्हारे पै घणा लेण देण ना कोनी। थमनै न्यू ही कही थी कि मैं बात कोनी, हमनै भी बेटी बेटी चाहिए है। के बात आज वा गाड़ी कड़ै तै आगी मौसा जी? मन्नै इस बात का बेरा था, जिद्दे मैं आया सूं उरै, ना तो हम गोदे भरण आ जावां रे। मैं अगले तै पहली खोल बांध कर ल्यां, तड़कै नाट के खड़े हो जा, तो मैं मेरे छोरे नै और किते ब्याह ल्यूं। छोरे नै और किते ब्याह ल्यूं? वाह, मान गए। ये तुर्रा न्यू ही बांध रखा है के? हैं? अरे तुर्रा, बेरा कै लाख रुपये ला रखे छोरे पढ़ाई पर, लिखाई पर, नौकरी ला। छोरे नै। बेचण की कौन सी बात होती है? ना, ना, तन्नै तो दाम ला दिए छोरे का है। अब मेरे छोरे पे इतनी पढ़ाई का रुपये ला रखे हैं तो गाड़ी चाहिए रे, 11 लाख रुपये चाहिए, हो जाएगी पूरी? अच्छा, तम एक बात हो, मेरे तो एक छोरा छोरा सै, कोई छोरी ना कोई और ना, फिर उसके भी नहीं रुपये लिए। म्हारे बडार पड़ी है। म्हारे भरोसे जाम्या था के वो छोरा, म्हारे भरोसे ब्याह था। देखो जी। ब्याह हो गए के? हैं? कि 11 लाख रुपये दे देंगे, म्हारी पढ़ाई का खर्चा हो जाएगा, गाड़ी दे देंगे, तो और ब्याह शादी का निकळ जा खर्चा है। कोई बात कोनी। देखो, मैं तो थारा आगे हाथ जोड़ के कहूँ, मन्नै थारा बात बता दी, तमनै मंजूर हो तो ठीक सै, ना मैं मेरा रिश्ता और किते कर ल्यूंगा छोरा का। म्हारे पै तो और कोनी गाड़ी। हैं? ना तो गाड़ी ना पैसे। ना तो टाल कर दो फिर। जाओगे फिर? न्यू चलो। अच्छा। मतलब म्हारी छोरी की कोई इज्जत कोन्या के? और तो और किते कर लियो। क्यों कर ले? और जरूरी सै। या तो सर पै हाथ धर के गया था। अच्छा। मेरी बेटी। ये सर पै हाथ धर दिया तो के फेरे फिरवा दिए? फेरे फिरवाण का के मतलब? जुबान तै तो मुकर गया। हाँ, हाँ, मन्नै बेरा पाट गया। अरे तम इब न्यू करो सो, ब्याह पाछे तो बेरा नै के करोगे? हमनै बेरा पाट गया चोखा इब्बे पहली, ना तो म्हारी भाण दुखी पाणी थी। अरे गाम गुआंढ में कोनी बेरा पाटै के कि न्यू न्यू उसके छोरी का रिश्ता हो लिया भाई, न्यू न्यू बात चल रही है। अर थमनै 1 मिनट में मुंह ठा के चाल पड़े। अरे रहण दे, थारा इब बेरा पाट गया, थारी बातां में स्वाद कोनी आया मन्नै। बातां में? तेरिया में स्वाद कोनी। अच्छा। कटवा ले। साली पकड़ी वो बांधे अंडा। हाँ। इन तार का खोया बदल ले। मैं बताऊं। ना है इसका बिल। यो तो मेरी इंसानियत समझो, मैं चाल क्या गया? ना लोग मेरे गेल गेल हांडे सैं। ओहो। थोड़ा रिश्ता ले ले, थोड़ा रिश्ता ले ले। धक्के मार के काढ आड़े तै, समझ गया? हाँ। हमारी छोरी ने के मान रहा है? अच्छा, तो फिर कर ले फिर। इस ताले रिश्ते घणे, घणे आली इस ताले रिश्ते। हाँ। पर हम तो न्यू सोचां थे, कोई ना भाई, बढ़िया आदमी है, बुजुर्ग आदमी है, हाँ। और सुथरी बात करके गया, सुथरी बात, मन्नै ढंग इसा लागै थारे कुणबा में। तो मैं तो आराम तै कही सै। साहब, किते उठ बैठ में भी ना पावेगा। हाँ, तो फिर क्यों गिर गिर करो, इतना टोरा है, तो कर ले और किते। करांगे तो और किते। चले जाएंगे। लिकड़। हाँ, थारे बरग्या रिश्ता करूँ मैं? अरे ठीक हो गया। घणा ठीक हो गया। इस तरह का रिश्ता कोन जुड़्या, ना तो आगे मेरी भाण दुखी पावै है के गाड़ी कोनी दी, रपिये कोनी दिए। तीसरा दिन आड़ा मुकदमा रहे है, अक इब यो मंगावां है, यो मंगावां है। इसे रिश्तेदारी जुड़न तै ठीक तो बिना रिश्तेदारी रह ले आदमी तो ठीक सै। हम तो किमें सोचे बैठे थे। अर्जू। सुन ली माँ मन्ने सारी बात, कोई भी सफाई देने की जरूरत कोनी तन्ने। अर वा बात है, तम क्यों सफाई दोगे? थारे में कोई कमी थोड़ी ना है। इस ढाल के आदमियां ने ना तो गरीब की बेटी की कदर होती, ना पढ़ी लिखी छोरी की। इन्हें बस रुपया चाहिए, रुपये दे दो तो इन्हें चाहिए अनपढ़ छोरी दे दो। तो मेरी बेटी खातर रिश्ते का तोड़ा है के? इसी समझदार सुलझी होड़ छोरी पाओगी के इन्ने? कित्ते भी ना पावे। माँ, मन्ने रिश्ता करवाना ए कोनी। एक बार तेरा कह्या था हाँ भर दी थी, इब थमने भी देख लिया होगा के होया, के लिकड़्या इसका निष्कर्ष। आगे चल के मैं रिश्ता ना करवाऊँ, ना तो मन्ने बार बार बेइज्जती करवानी, और ना मन्ने इसा के घर में जाना जिन्हें सिर्फ पैसा की कदर हो, छोरी की कोई कदर ना हो। तो आगे है ना माँ, मेरा आगे जिक्रा ना कर दियो रिश्ता का, ठीक सै? भाई ने ब्याह ले, काल ब्याहती हो, आज ब्याह ले, मेरा कोई आट कोनी, ठीक सै? घर खुल जाएगा, और मैं कोनी ब्याह करवाऊँ माँ। अर्जू बेटी, ये बात तू ही जलती बलती कहण लाग रही है ना। बेटी के घरां बैठाण की हो है, सासरे तो जाणा ही पड़ेगा, आज ना काल जाणा पड़ेगा। पर इब कने माणस इसा ढूंढांगे अक जिसने सिर्फ मेरी बेटी चाहिए होगी, धन ना चाहिए होगा। बता, इसे आदमी सै देते कोनी। बाबू। हाँ। तावले आ लिए तुम तो। सर, ठीक आ गया तावला मैं। चोखा छो मारे हो, के बात होगी? किमें दिक्कत सै के? अरे दिक्कत ईब कोनी, फिर दिक्कत हो ज्या रे, चोखा ही मैं चल्या गया। हो ज्या रे। हाँ, अरे उनने बोलण का बेरा ना, बतलाण का बेरा ना, चोखा बढ़िया सै, मैं तो नाट्या उनने, जब रिश्ता हो ज्या तो बेगन हो ज्या जी ने। बोलण का बेरा ना, बतलाण का बेरा ना, के बात, पहला बात ना करी थमने उन गेली? अरे बात के करनी है, बात तो ब्याह का टेम आओ जिद होया करे सै। पहली फोन फान ना बात हुई थी राजी खुशी की। अरे इसे नंगड़ आदमी, मैं तो नू कही थी, मैं छोरा सरकारी लाग रहे सै, बढ़िया काम सै, और कोई म्हारा सै कोनी, ना छोरी, ना और कोई, एकला छोरा है सै। तामी माँ छोटी सी डिमांड सै मेरी तो। अच्छा। एक स्कॉर्पियो देणी सै। बोल्या, हमारा तो छोरी छोरी सै, हम तो किम्मी कोन देण नै। फिर मखा, फिर टाल कर दियो तो ना देण नै तो। पर नंगड़े थे, फिर क्यों खरा माटी करो थे म्हारी? थाने बेरा कोन, थारी हैसियत कोन थी पहला? हाँ, अरे और बोल्या, तामी तो गलत बात करो सो। अच्छा, मैं गलत करूँ? मखा, या दुनिया देण लाग रही, गाड़ी भी दे फॉर्च्यूनर, 21-21 लाख रुपये, 51-51 लाख रुपये दे सै, जेवर घाले सै, वो न्यारे। बंदड़ा चाहिए सरकारी। हाँ। रुपये देण ना कोन्या, लगाण ना कोन्या किमे भी। अरे सरकारी नहीं चाहिए था तमने, लगाण नहीं था रुपये किमे, प्राइवेट आला देख लो, अर कोई बिना लागोड़ा देखो। अरे मैं नाट्या मा कित्ते ब्याह होता रही ने, मन्ने के करना सै? बढ़िया करया, कटी रात। मेरे तो लोग गेल गेल हांडे सैं, हाथ जोड़ के ने। हाँ। रिश्ता ले ले, रिश्ता ले ले। सही कहो। मतलब मेरी इंसानियत सै, जो मैं थारे ते रिश्ता जोड़न लग रहा था। समुद्र करूँ फोन? हाँ, फोन कर दे उसने, वो कहे था। हाँ। बुला ले। हेलो, हाँ भाई, मेला बाबू याद करा था तने। आज ही तावला आइए खेत कान तै सीधा आज। हाँ, जरूरी सै काम। ठीक सै। नू कह यो आया मैं। हाँ, अरे यो तैयार बैठा सै। और किसी गाड़ी ले, कितने रुपये ले, और बढ़िया जगह रिश्ता करवाओगा। बढ़िया करे बाबू, हुन नंगड़ा तै पंडा छुटवा लिया तने। ठीक सै ना, पूरी जिंदगी मेरी खराब माटी होनी थी उधर। और तै दुखी रह रहे, तो मैं कड़े सुखी रहूं। और के? अरे उनका तो बोलण में स्वाद कोनी आंदा। उन्हें बोलण बताना का कोनी मेरा। ठीक सै बाबू, ये तुम चाय पियोगे, ठंडा पियोगे, नू बताओ पहले तो। अरे मैं चाय पी लूंगा, ठंडा ठंडा कोनी पीऊं। गरम ना हो घणी, ठीक सै? ना, गरम कोनी। फिर के रहा काका, उन्हाळा बूझ ली के? के रहा, वो तो नंगड़ थे। ये बेटा तने ठीक बताई, अब तने नू कह दिया कि पहले जाया। मन्ने तो बेरा था ना काका। तो बोले, म्हारे पास तो छोरी छोरी सै, किम्मी कोन देना। अच्छा, मखा तो सरकारी लाग रहा हमारा। सरकारी लाग रहा यार, तनख्वाह कितनी सै यार, सब क्या है की मौज। तो काका तू भड़क ना ले, देख, बस तो जिद्दे बुलाया है तू। अगले एक स्कॉर्पियो दे देंगे रिश्ते, 11 लाख नगद दिवाई दूंगा। अब बस और के चाहिए? नु घाघरा आंधन दो आंख मिल जा। फिर एक बात है काका, देख। हाँ। छोरी काम नहीं करेगी। अर ना आंदा छोरी ने देख। अरे किम्मे आंट कोनी, थोड़ा बहुत सीख लेगी। अर ना एक काम करांगे, 5-10 हजार रुपया नौकर रख लेंगे, हाँ, वो करी जाएगा काम। फिर ठीक सै। तू बस एक काम कर ले, अगले तै बात करके ने बात फाइनल कर दी मन्ने तो उसे दिन। हाँ, न्यू कह दे जी, म्हारी तरफ तै पक्की सै। बारात लेके आ जी काका, तू किम्मे भड़क ना ले, सारी बात मैं करूंगा। बेटा, बस या आस थी तेरे तै, अर जिद्दे तू बुलाया था, मखा अरमान नै यो काम कर सके सै, अर वो तो बिचौलिया भी सही था, अर वो अगले भी सही पाए। वे तो लुट्टू थे काका, दिखा था कि इनका कोई मांगणिया अच्छा है कोन्या, न्यूए कर दियो ब्याह। अरे बेटा, तन्ने बचा दिए, ना तो सारी उम्र का दुख हो जा अर बेगन हो जा रासा जी ने। तो इब ना वो इसे थे, वो हमारे पै किम्मे लेण की सोचे थे, अर ये किम्मे दे दें लाख 2 लाख। कोई ना, ना चिंता कर, आज ही तू बता। ठीक सै तो। भाई। हाँ। ठीक है काका। अर्जु ए, वा सरिता बूझे थी। वा बोलण आई थी सरिता तन्ने। जाऊंगी पर रुक के ना। ठीक सै, चली जाइए एक बार। कई बार ली वा, तू ठीक होने आड़ै, मैं भेज दूंगी मैं। क्या होगा भाई? के बात होगी रे? होगा के था, उनने किते और रिश्ता कर लिया दूसरी जगह पे। भाई, के बात होगी? जिस गाम हमने जाणा है कोन्या, उसका रास्ता पूछ के के करेगा? पड़न दे कुएं में, म्हारे लेखा चाहे गू खाओ। माँ, न्यू कुकर पड़्या रहण दे, उनने भी तो सबक सिखाणा पड़ेगा ना। अर अगले तै भी तो बता द्यां कि ये किसे सै। भाई, सबक सिखाण में क्या है यार? क्यों किसे की छोरी का रिश्ता तुड़वावे है? अगले की गुदड़ी होगी धन देण की। धन देण की गुदड़ी है बेबे, काल नै वा बेबे फेर दुखी पावे, जिसी तू बाहण है ना, उसी वा भी बाहण है मेरी। फिर एक बात अर मैं है ना दुखी पाण कोनी दूं। इस ताले गंदे आदमियां का तो मन को सूझे, बेरा पाट जा ना किसे नै तो बता देणी चाहिए। तो बेटा क्यों बिराणी झोपड़ में पा दे है? अरे बिराणी बेटी, अगले राजी होकर ब्याहते हों, तो तू क्यों बीच में फाचरे मारे है? राजी होके तो ब्याह, राजी होके तो भाभी ब्याहंदे, फिर आगे दुख पड़ेगा तो। अर पहली बात, मेरे घर ना आके सारा हाम बकर के अर किते और रिश्ता करे, मैं दिखाऊंगा उन दिन में तारे। तो भाई तू किस किस के रिश्ते तुड़वा देगा, न्यू तो बता दे एक बार। जिस तरह वो आड़ै रिश्ता तोड़ के गए ना, इस तरह है, मैं किते और रिश्ता उनका होण कोनी दूं, उसके फेरे पड़न कोनी दूं। चाहे किम्मे हो जियो, सरकारी नौकरी की मरोड़ दिखाओ था ना, किम्मे, चाहे मन्ने किम्मे करणा पड़ियो, चाहे मेरी खुद की जेल हो जा, उसके फेरे मैं कोनी होण दूं। बावली बात नहीं करया। बावली बात माँ, बस मेरा तो सणक बैठ गई तो बैठ गई। तू न्यू बता, उन म्ह अर म्हारे में फर्क के रह जाएगा, हैं? अरे जोड़िया संजोग झक मारे लोग, के बेरा म्हारे कर्म में था ना, जो होया है अच्छे खातर होया हो। अरे भाई, मैं कोई पहली छोरी कोन्या जिसका रिश्ता टूटे, बेरा ना कितनियां के टूटे हैं। कोनी बेबे, बढ़िया है, उनका पहले बेरा पाट गया कि वे किसे थे, पर औरां नै तो बेरा पाटे कि वे किसे हैं। भाई, माँ। करेगा अपने मन की, बाकी मैं तो न्यू कहूँ हूँ। दहेज लेणिया का है ना, इलाज बांधणा बहुत जरूरी हो है। अरे तेरे एक के बदलण तै के हो जाएगा? इस समाज में इसे भतेरे हैं जो मुंह भी ना खोलते, घर धरती सार की बिक ज्या हैं, और अपनी बेटियां ती देणा पड़ा है, मजबूरी हो जा उनकी। तो क्या तरियां मजबूरी करनी है? या आँख खोलनी जरूरी हो है। तो भाई कोई बात कोनी, मेरा रिश्ता टूट गया, अगर तेरा भी ब्याह होणा सै, तू इसे काम क्यों करे जिससे तेरे भी टूटे? कोई बात कोनी, मेरा चाहे टाल हो जाओ ब्याह होण की, पर जो उनकै अक्कल लगाणी है ना, वा तो मैं लगा के रहूंगा, चाहे किम्मे हो जाओ, ठीक सै? अर्जू, ये तो कसूती जिद बांध रहा है, हैं? बावली बात नहीं करे है। हमने के मतलब, क्यों पचोला में बांधे है यो? पर बेबे, सुणता भी तो कोन्या किसे की। एक हिसाब इसका भी ठीक है, भाई का आग लग गया करे, जब कोई उसके मुंह पर उसकी बाहण का रिश्ता तोड़ जा। माँ, आजकल गोद भरी भराई छोरियां नै छोड़ जा है, तो क्यों छोरियां के रिश्ते कोनी होते या छोरियां के कोनी होते? बाकी ईब है ना, ईब तो गई अर ना गई बराबर है। यो क्यों खामखा दुखी हो रहा है? ईब मन्ने या चिंता रही जागी, ईब तो या थी, ईब एक चिंता खत्म नहीं होती, इतने दूसरी घर घाल दे है। मेरी आगी दा उम्र, अर ना यो सुणकर राजी। के करूं? जा तू होया एक बार उस धोरै। बाबू तै न्यू कही थी, थोड़ा चौड़ा करवा ले इन्हें, रास्ता ठीक हो जाए। सही है फिर यो इतना भी। अरे गाड़ी तो आराम तै आ गई। आ तो जा है, डर लागे कदे टूट जा फूट जा गाड़ी का। साइड नहीं खड़ी। शायद सौदा हुआ है, महंगी गाड़ी है ना, डर लागे। ले उतर तावली ही, तावली ही तू ना किमे खाण पीण का बणा ले, थोड़ा तेज खोल लिया करता भी। हाँ, तो और खींच दे। टूट जाओगा यो। रुक जा, मैं खोल लूँ हूँ। बेरा कोनी तेरे पे खुला भी कोनी आया खिड़की। रुक जा, ए ले, खुल गई। कोनी खुली, टाइट हो रहा है ये। करवा ले वहाँ, ठीक है ना। तू तावड़ी जाके रोटी बना ले, मैं इतना नहा के आऊँ, ठीक सै? की बात करण लाग रहे हो, मैं रोटी बनाऊंगी? या बात तो पहले ही खोल दी थी ना कि मैं घर का काम ना करूंगी। ला, खोल दी थी। चल ठीक सै, पाछे देखां इन बातां ने। तू जाके, तू भी नहा ले, मैं भी नहाऊँ जाके। थाम ए नहा ल्यो, मन्ने कोनी नहाणा। और रोटियां का जुगाड़ थाम खुद ए कर ल्यो, मेरे बस की ना, अर ना मन्ने बनाणी आती। ठीक सै, जा, पाछे देखांगे इसके बारे में। आ जाओ तावड़े से। आऊँ सूं। या भी हंसली सै। चल छोड़, रोटी पाछे खावां, पर नहा ल्यूं। ले, आटा तो लगा दिया और सब्जी भी बणने आली ए सै। बाबू। थोड़ी। हाँ, दीपक है। क्या करण लग रहे हो? भाई, आटा तो दिया लगा और सब्जी 5-4 मिनट में बण जा सै, फिर गरम गरम रोटी खा लें बना के ने। ठीक कही बाबू तन्ने तो, मन्ने तो उसतै कही थी भागवान तै, मन्ने जाके रोटी बना दे, मैं इतना नहा ल्यूं सूं। उरा आके देख्या तो तुम रोटियां लाग रहे सो। की बात बाबू? कोई बात कोनी बेटा, अर बाळक सै, अर देख मैं उड़ै उठ के भी आ रह्या सूं, वो न्यू बोले काम कोनी करे। मैं कोई बात कोनी जी, हम भी पहली रोटी बनाया करते, इब भी बना लेंगे, की बात होगी? अभी तो बाण पड़ रही सै। ठीक सै बाबू, तन्ने रोटी बनानी है तो, तू उठ के आया तो, अर क्यों उठ के आया था? या बात तो खोल के आ सका था कि रोटी पाणी तो तन्ने बनानी पड़ेगी भाई। अर अभी दो जने हैं, दो जने रोटी ना बना सकदी वा। अरे कोई बात कोनी, बाळक पर ना भी बणे, उनका भी ठाडा काम सै, उसने कदे घर का काम करया है कोनी। देख ले, इब चपर चपर बात करण लाग रही सै। अजी बात करण का टाइम सै उस पर, रोटी बनाने का टाइम कोनी उस पर ना। कोई बात कोनी बेटा, के फर्क पड़े सै, उसने बनाई और आप ही ने बनाई तो। ठीक सै बाबू, घर की बात सै। तै राजी सै ना, तो बना ले रोटी। हाँ, कोई बात नहीं, किमी ना कहिए बेटा, हैं? काम कुम तो मैं कर दूंगा, पर क्यों चिंता करण लाग रहा है? ले, गैस ने बंद कर दियो रे। ओ, बन गई। भीतर तो ब्लैक ब्लैक आवे है फोटो। आड़ा मौसम बढ़िया हो रहा है। आड़ा सही आवे है। ठीक सुथरी फोटो आवे है। राम राम बेबे। राम राम भाई, कौन? पिछाण्या कोनी। पिछाणन आली बात इसी है बेबे, दीपक होर का घर होगा यो? हाँ, दीपक होर का ही घर है भाई। आप दीपक की वाइफ ही होगी? हाँ, कोई काम था के? काम तो के था बेबे, बस किम बात करनी थी, आप तै ही करनी थी। बात करनी थी, आ जा भाई, फिर ऊपर ना आ जा, दाऊं नीचे क्यां खड़ा हो गया? ना, आड़े बात कर लेंगे, जो बात करनी है। हाँ भाई बोल, के बात करनी थी? बेबे, बात तो या सै कि दीपक का पहले मेरी भाण गेली रिश्ता हुआ था। हाँ, रिश्ता तो के, सारी बात हो ली थी, पर इनने गोद भरण का टाइम 11 लाख रुपये अर एक स्कॉर्पियो गाड़ी मांग ली। उस करके म्हारा तो ब्योंत था कोनी, तो वो रिश्ता टूट गया था। जी, मैं तो न्यू पूछण आया था कि थार पे भी न्यू मांगे थे के रुपये? भाई, मांगे तो म्हारे पे भी न्यूए थे, पर के करां, ब्योंत तो म्हारा था कोनी। मेरे बाबू ने आधा किल्ला था म्हारा, वो बेच दिया, वो बेच के ने एक गाड़ी और 11 लाख रुपये दे दिए। बेबे, आधा किल्ला बेच के ब्याह करया तो फिर के करया? ये तो न्यू मांगणियां के तो मुंह पाटे रहेंगे फिर। भाई, इनका अक्कल कुकर लागेगी? इस अक्कल के मारी तो ये काम करया था मन्ने, इनका अक्कल लगानी जरूरी थी। कल ना मैं ब्याह करण तै नाट जाऊँ और किसी की भाण बेटी की जिंदगी खराब करां, इस तै बढ़िया यो काम मैं कर दूँ इनका गेल्या। बेबे, इब तै कुकर अक्कल लगाओगी इनका, जिब ब्याह हो लिया। भाई, यो काम मेरे पर छोड़ दे तू, तू टेंशन ना लेवे, यो काम मेरा है कि इनका अक्कल क्यूकर लगानी है, क्योंकि इन्ना धन चाहिए है ना, तो धन गया मिल। बेबे, बस मैं तो न्यू ए कहण आया था, वहाँ आगे कदे दुखी ना पावे, जिसी मेरी सागी भाण है, उसी तू भाण है। बस मैं तो बताण आया था कि ये किसे है। कोई बात कोनी भाई, मन्ने बेरा है, ये जिसे सैं ना, वो मन्ने बेरा है, मन्ने बेरा है कि इनका गेल करना के है। तू चिंता ना करे, इन बातां छोड़ भाई। आज आया हुआ चाय पानी तो पी जा भाई। देखेंगे तो मुंह बनाओगे। ठीक सै बेबे, राजी रहिए। ठीक सै भाई। अच्छा, तो मतलब या बात है, मेरे तै पहली भी और किसी का रिश्ता करण की सोच ली थी, सोच ली के कर लिया था, और रुपया और गाड़ी के मारी ने रिश्ता तोड़ दिया। गाड़ी भी ले आई, रुपये भी ले आई। थम देखो कि थारे गेल होना के है। अक्कल तो भाई तू क्यों चिंता करण लाग रहा है, यो काम तो मेरा है, लेकिन इनका क्यूकर लगानी है। के फोटो खींचो, मेरा तो दिमाग खराब हो गया। दीपक है? हाँ बाबू। खड़ जा है। बाबू, ड्यूटी पे जाऊँ, और कड़ै जाऊँ था। ठीक सै, ड्यूटी पे जा तो फिर क्यां में जागा? बाइक ले जाऊँ, लुहाणे तो जाणा ही बे। अच्छा, अच्छा, अरे मन्नै भ्याणी जाणा था। तो के बात होगी थी बाबू, गाड़ी ले जाइए, गाड़ी की कमी है थोड़ी अपणे। हाँ ना, वा तो बात ठीक है। हाँ। ठीक सै, तो तू मोटरसाइकिल ले जा, मैं गाड़ी ले जाऊँ। ठीक सै, जाऊँ मैं। हाँ, लेट होण लग रहा हूँ। आज लेट हो गया। जा, चल्या जा तावळा। ले भाई, गाड़ी की चाबी ले आऊँ। ले, चाबी ले ली। या आड़ै धरी। बेटी, यूं के करण लाग रही? चाबी क्यों ले ली? बाबू, या गाड़ी ना तेल में चालै है, पाणी में ना चालती। के करो थे चाबी की? बेटी, मन्नै भ्याणी जाणा है, काम सै, अर मोटरसाइकिल नै ले गया दीपक, ना तो मैं मोटरसाइकिल ले जा, अर फेर कह गया, बोले, "बाबू, गाड़ी ले जाइए तू।" तो थमने एकला नहीं जाणा होगा ना बाबू, इब एकला खातर पूरी गाड़ी थोड़ी लेके जाओगे। गाड़ी का तेल पड़ेगा 500 रुपया का, और ऑटो ले लियो, 20 जाण के लागेंगे, 20 आण के। बेटी, किसी बात करण लाग रही सै? घर नै गाड़ी खड़ी अर ऑटो में चले जाओ। तो या गाड़ी मेरे बाप नै मेरे खातर दी है, दुनिया के तुड़ाण ती ना दी बाबू। जब जी करे मुंह ठाई ले चाबी, अपणा चल दे हैं। मान ली बेटा। हागण जांगे तो गाड़ी ले जांगे, मूतण जांगे तो गाड़ी ले जांगे, बिना गाड़ी पैर कोन धरे जांगे थारे। ए बेटी, तन्नै तो कहणी चाहिए, अब बाबू दुख पाओगे, तम गाड़ी ले जाओ, आज जाओगे, पहली आओगे। जहाज में जाया करदे, पहली पैदल ना जाया करदे। इब या गाड़ी आगी तो इब गाड़ी दिखगी थमने। बेटी, नू नहीं कहा करें सैं। देख, मैं तेरे बाप का समान सूं, अर तू के बोलण लाग रही सै, अर हाथ में चाबी खोस ली। बेटा, नू नहीं होया करे है। तो या गाड़ी कोन लेके जाण दूं मैं, ऑटो में चले जाओ, भतेरी चालै हैं ऑटो। ऑटो में चले जा, गांव वाले के कहेंगे, अक छोरे के ब्याह में तो गाड़ी आ रही सै, हैं, अर यो बसां में ऑटो में पड़दा हांडै सै। ए बेटी, बेइज्जती कोनी होगी? टेंशन होगी, खुद घर की टेंशन कोना कि घर में 500 रुपया का तेल बळेगा, पड़ोसी दे जांगे वो 500 रुपये। ये कोई बात कोनी बेटी, छोरा घणे कमाण लाग रहा है। तो बाइक पर उनके गैल बैठ के क्यों ना गए? अरे वो तो गया सै, आपकी ड्यूटी पे गया सै। फिर रास्ते में भिवानी छोड़ देते। बेटी, उसने तो लुहाणे जाणा था निन्ने, और भ्याणी रहेगी निन्ने। तो चले जाओ बाबू, गाड़ी ना दूं मैं। किसी बात करे सै? करड़ा ए काम सै भाई इस बहू का तो। बोल, के कहण लाग रही, इसके कोई शर्म लिहाज ए कोनी। छोरा नै आण दे, बताणी पड़ेगी, नू के पार पड़े है। तेरे बाबा ने दे के आ है? हाँ। ले मैं दे के आऊँ? ना, मैं दे आऊंगी एक बार। तावली आ तो एक बार। आई। हाँ बेटा। की ढाल बैठी है? अरे, हाँ, की ढाल बैठी हूँ। ठीक। ले बेटी, ये पैसे। क्या? दाखला भी हो जाएगा और तेरी फीस भी जमा हो जाएगी। हाँ माँ, हो जाएगी इनमें तो। माँ, पैसे की जरूरत तो मन्ने भी थी थोड़ी घणी, नू था दुकान में थोड़ा सामान बढ़ाना था। फिर के बात होगी बेटा, को दिन रुक जा, तन्ने भी दे दूंगी पैसे। मेरी पिलसण नहीं है, वा 2-3 महीना इकट्ठी हो रही है, और वा आ जाएगी ना, जब तन्ने दे दूंगी, दुकान का सामान ले आइए। माँ, मैं तो नू ही सोचो था, इबे सामान पड़ जा रे, इब नू है दुकान में घर का खर्चा चाले सै, और बढ़िया सामान पड़्या पाछे ना, नू बचत भी ढंग तै आण लाग जाएगी। दुकान होगी बड़ी, सामान पड़्या थोड़ा। बेटा, या भी बेचारी कई दिन की मांगे थी। माँ। और एडमिशन। कोई बात कोनी, सही कहे भाई, जब दुकान बढ़िया चालेगी तो घर में रुपया तो अपना आप आ जाएगा ना, फिर तो क्यां की कमी कोन रहेगी। अरे भाई सही कहे कि थोड़ा सामान है, बस घर खर्चे चाले है। ले भाई, तू ले ले ये रुपये और तू लिया सामान। बेबे, तेरा एडमिशन करवा, पाछे देख लेंगे भाई, तो। कोई बात कोनी ना, मैं डिस्टेंस तै कर लूंगी, फिर थोड़े लागेंगे। ले तू सामान लिया और कमाई आवे ना जब दे दिए मन्ने, मैं फिर एडमिशन करवा लूंगी। ले। चल दे। लिया, मैं किसी और की हूँ? ठीक सै बेबे। बस, राजी? राजी सै। और बता दिए कि थोड़े घणे जरूरत ना, तो इनमें के ले लिए कि मैं सामान ले आऊंगा। ठीक सै, बता दूंगी। कोई बात ना, हो जाएंगे थोड़ा। हाँ, वह बात सै बेटा, इसा खाला जी का मकान तो सै कोन्या, आवां हैं और तमने पकड़ा दूँ हूँ। कोई बात कोना माँ, दिन नू ही चाल्या करे, कदे नरम कदे गरम, आज रुपया है आज टोटा है। देख ले। हो जाएंगे रुपये। तेरी बेबे तेरे तै समझदार होगी है। माँ, ये सारे संस्कार हैं तेरे। ठीक है बेटा। समझदार तन्ने कर राखे हम। बाप सर पे ना होंदे सरांदे भी थम दोनों ने पालन लाग रही, म्हारा खर्चा ठाण लाग रही। और जिसमें के मैं तो कमाण सार हो रहा हूँ, फिर भी घर खर्चा चलाऊँ मैं तो। फिर के बात होगी, इतना है बहुत। ऐरी गैरी संगत ना चालता ना, मेरे खातर या है बड़ी बात। हाँ, शुरुआत थोड़ा तै होया कर भाई। इन्होंने के बेरा। अच्छा, इब घाल दे इसके भी रोटी। हाँ, रोटी घाल दे बेबे, कसूती भूख लाग रही। हाँ, ले आई। आ जा, दोनों खावांगे। अरे, तेरे बाबा तै बूझ आऊँ और चाहिएंगी तो। हाँ, बाबा। सुनीता, बेबे। भाई। राम राम बेबे, ले। राम राम भाई, आ गया? मौसमी, हाँ, आ गया। अरे, इतनी क्यां खातर लेके आया है? थोड़ी सा आधा कट्टा है, ये घणी लागै तन्नै? बैठ जा, तो मैं ल्या पाणी गिलास ल्याऊं हूँ। की गल यार? यो तो मेरा सामान सै तो। जा, गिलास ल्या तू। चल, ल्याऊं हूँ तो मैं, रुक। सोडा ले आइयो तो। ले भाई। ये बात, चा भी पिया करे के? इसका ही है तो गिलास है, बोतल ल्या के धर राख्या, ले ना, तू पी ले ना, सॉरी साहब। मनदीप? हाँ, राम राम साहब। और ठीक हो? राम राम। मनदीप, यो के सांग बना रखा है? तेरी भाण गिलास ल्या के देण लाग्गी, तैं दारू की बोतल खोल के बैठ गया। शर्म लिहाज कोनी के थारा किमे? तो साहब, इसमें गलत के है? आ जाओ तो दो पैग मारांगे। आ थारे रुपयां की थोड़ी न पीण लाग रहा है, अगला पहली अपणे रुपयां की लेके आया है। बता, थारे के दिक्कत हो रही है? यो इज्जतदार घर सै, ठीक सै? यो आया गया घर कोनी, आके और दारू पीण लाग जाओ, के मतलब होयो? तो या ही बात तो समझाण की कोशिश करण लाग रही हूँ। इज्जत है रुपये की, और रुपया म्हारे धोरै सै, तो थमने इज्जत करनी चाहिए ना म्हारी। अच्छा, रुपया तो घरां बैठ के दारू पियाओगी? हाँ, दारू पियो, चाहे चा पियो, चाहे कॉफी पियो, चाहे किम्मे पियो, मेरा भाई है। मतलब आज यो पियो, तड़कै दूसरा पियो, तो तड़कै तीसरा पियो। दूसरा कौन पियोगा? दूसरा कौन पियोगा? बात तो यही आगी, रुपया फालतू बोलण की जरूरत ना है, आई बात समझ में? रुपया तै थारा घर भर राख्या हमने। फेर भर राख्या, मोल लेगी? हाँ, मोल ले राखे हो, दोनों बाप बेटे खरीद राखे हो। और बताओ। एक तो ना उल्टी बात नहीं करया करे, ठीक सै ना? तो सुलटी बात हमने करी है? संस्कार की बात करया करे बाळकां तै, ठीक सै? तैं इन्नै के लक्षण सिखाण लाग रही है, दारू पियाण लाग रही तैं? तो थारा बाप ने थारे तै के सिखा राख्या है कि जे घर में जाके धन दौलत मांगो? मेरे बाप ने ठीक लक्षण सिखा राखे, ठीक सै? तो म्हारा बाप ने भी ना सही लक्षण सिखा राखे हैं। कमाणा खाणा सिखाया मेरे बाप ने, ठीक सै? दारू पीणी कोनी सिखाई, तैं इन्नै घरां बैठा के दारू पियाण लाग रही। पीवा ना। की बात होया करे आदमी का। कोई बात कोनी, घणी चिंता करण की जरूरत ना है। लिया करो क्या आप? मैं तो कोनी ल्यूं ने। अरे भाई मनदीप, वो नॉन वेज में के के खाया करे तू, बता दे, तेरे जीजा ने लिया होगा। बेबे, न्यू तो मैं खाया करूँ मुर्गा, लेकिन मच्छी मिल जा तो और बढ़िया बात है। अर अंडे और ले आइयो, चार और। अंडे ले आइए, ये चीज को खुआओगी तैं इन्नै? फिर अगला खावै ये चीज है तो ये चीज मंगवाणी पड़ेगी ना। म्हारे घर में कदे आज तक बाड़ी हमने, तैं ये लक्षण सिखाण लाग रही ना। तो थारे घर में तो आज तक गाड़ी भी ना थी, गाड़ी भी हमने बाड़ दी। गाड़ी थी म्हारे घर छोटी तो। हाँ, थी छोटी तो। सोच हो रही थारी छोटी, और किमे कोना छोटी। जाओ जाके, लेट ना हो, ले आओ जल्दी से जाके ना। जुबान लड़ाण लाग। हाँ यार जू। हाँ? दुकान तो खूब बढ़िया चाल रही है। मैं भी न्यू सोचूं माँ, बस एक कमी रहगी। क्या की? एक घर में एक भाभी आ जाए ना माँ, तो घर भी भरा और सामान तै दुकान भी भरी, और वो रुपये बरतण आली भी आ जाए। क्यों भाई? बस इसनै तो या दिक्कत है। सही कहा है बेटा, ये तो मेरा भी जी करै है अक दुकानदारी बढ़िया चालगी, दो पीसे हाथ में होगे, अर इब सुथरा सा घर बार देख कै न, अर एक सुथरी ही बहू ल्याऊं तेरे खातर। सारे दिन मम्मी जी, मम्मी जी करती हांडी जाएगी। माँ। भाई, तू और मैं तो माँ माँ करी जावां, माँ नै चाहिए मम्मी जी कहण आली। बात सीधी या है, मेरा पाछै पहले मेरी बेबे का, ठीक सै? ऐसी बात करे भाई, एक बार घणी बेइज्जती हो ली, दोबारा बेइज्जती सहन करण की हिम्मत कोना मेरे में। और मेरा तो रिजल्ट भी आण आला है ना, कोई दिन में नौकरी लाग जाऊंगी मैं। की जरूरत है मन्नै ब्याह की? अपना कमाऊंगी और खाऊंगी। क्यों माँ, दोनों बालक कमावेंगे और खावेंगे। बेटी, तेरी बात भी ठीक सै, पर न्यू कह्या करैं, बेटी पराया धन हो है, और किसे की तो अपणै और अपणी और किसे कै, ये तो चलता ही रहे समाज में, नहीं बेटा? हाँ माँ, तैं अर तेरी बेटी सही कहण लाग रहे हो, मैं तो गलत सूं। अर पराया धन की बात रही, तन्नै मेरा कन्यादान कोनी करया, आज मैं पराया धन हुई, मैं थारा ए धन हूँ। ठीक सै? अच्छा। अर मैं किते कोनी जाऊँ। अर बातां नै ना ऊपर आण कोनी दे, कहण का मतलब यो है। अच्छा, घणी पढ़ रही है ना। अर ठीक सै बेबे, रिजल्ट आ गया तो म्हारा ए नाम ऊंचा होगा पहली, कि छोरी नौकरी लाग गई। दो पैसा की नौकरी लाग जाएगी, अपणा जिंदगी बणावेगी, हैं? अब फिर तो आप पे देख लेंगे, हाँ। के करना है, पहले इसनै नौकरी लाग जा है, पाछै मेरा होंदा रहेगा। हाँ, ठीक सै बेटा, न्यू राजी रहो। ओहो, सिर सा दुखै सै तो। एक काम करूं, बहू नै कह द्यूं, चाय बणा के देगी। सुनीता बेटा, सुनीता बेटी। हाँ बाबू, के कहो थे? बेटी, थोड़ा सिर सा दुखै सै, अर एक कप चाय बणा ल्या दे। अच्छा, चाय पीणी थी के थमनै? हाँ बेटी, चाय पीऊंगा ना, तो न्यू से सिर ठीक हो जा, तन्नै बेरा ए सै, चाय की आदत सै मन्नै, अर ना चाय पीऊँ ना, तो सिर दुखण लाग जा सै। चल ठीक है बाबू, तू आराम तै बैठ, मैं ईब ल्याई चाय बणा के न। हाँ, ठीक सै बेटा, बणा ल्या। बेटी, अदरक गेर दिए थोड़ी ही। चलो, बढ़िया सै। देख, बहू कहंदी है ना, कितनी राजी हुई सै, न्यू कह बाबू इब्बे बना के ल्याऊं सूं। ले, कई दिन हो गए इसने बूढ़ा ने, कदे रोटी घाल के ल्याइए बेटी, कदे पाणी का गिलास ल्याइए बेटी, अर कदे अदरक आली चाय ल्याइए बेटी। आज ले तन्ने चाय प्या दूँ हूँ, कई दिन हो गए थमने। ले, तू भी के याद रखेगा, अक अदरक की चाय पी थी। ये बार होगी। हाँ, ले आई बेटी? हाँ, ले आई बाबू, लो। ले। यू के करया? अरे बळ गया रे, अरे बळ गया, अरे बळ गया रे। के बात बाबू, किसी क बणी चा? बढ़िया बण रही है ना? हाँ, बळ गया रे, अरे बळ गया। कितनी बार समझा रखी है, अब गाड़ी रुपये लेके आ रही हूँ इस घर में, नौकरानी कोनी आ रही, जो काम उठाण लाग रहे हो। अरे, अब आओ, कुटन करना है। हे भगवान, पाणी, पाणी कड़ै सै? अरे रे बाल। तन्ने शर्म कोनी आई के मेरे बाप के मुंह पर चा गेर दी तन्ने, हैं? इसमें शर्म की कौन सी बात होगी? तेरे बाप ने शर्म ना आई मेरे धोरै चा मांगती हाणा? अच्छा, तेरे पे चा भी नहीं मांगे? अरे बहू बेटियां का काम के होया करे? चा पाणी मांगण का काम होया करे? रोटी पाणी बना के दे दे, ये करे करे रे। नौकरानी कोन्या। और? घर में गाड़ी और रुपये लेके आ रही हूँ। अच्छा। बहू बन के कोनी आ रही मैं। मतलब गाड़ी आ रही हूँ। गाड़ी रुपये लेके आ गई तो महारानी बन गई कितना है? हाँ, महारानी बन गई मैं। अच्छा, मेरे बाप के मुंह के ऊपर गेर देगी, चा गेर देगी, तड़के मेरे ऊपर गेर देगी तो। हाँ, मांग के देख लियो एक बार, थारे मुंह पर भी न्यूए आओगी। अच्छा, न्यू क्यूकर गेर देगी? हट जा, साउथ का एक्टर। के बात है? तेरे के बात है? थप्पड़ क्यूकर ठावै है? अच्छा, ये लक्षण करे के थप्पड़ भी नहीं ठाऊंगा मैं। अच्छा, बात के हुई थी आज से के? 11 लाख अर स्कॉर्पियो, किस बात की दी थी? बेरा है? ये ना थप्पड़ ठाणे ना दी थी, काम ना करण की बात हुई थी अपनी, ठीक है? के है बाबू यो? बेटा, रोला ना करे, ये खोल हुई थी, कोई बात कोनी, किम्मे ना कही ना। अच्छा, खोल हुई तो न्यू तो करवाएंगे वे, खरा माटी करवा ल्या खुद किया मैं। हाँ, तो खरा माटी करण आ रही हूँ मैं, तमने बहू की जरूरत थोड़ी थी, तमने तो 11 लाख रुपया, गाड़ी स्कॉर्पियो चाहिए थी ना। बहू तो न्यू थोड़ी पूछनी थी, बहू ने काम आवे के घर का, अक बहू बना के ल्याणी, तमने बहू की जरूरत कोना, धन की जरूरत है, तो धन मिल रहा है ना, तो अपनी औकात में रहो। तो भागवान, ये जोड़े मन्ने हाथ, हाँ, ठीक सै, कह दो, तेरे पाँव पकड़ ल्यूं, तेरी बाहण ने ले, हाँ, तेरी गाड़ी ने ले, हाँ, चले आ जाओ, ठीक सै। गाड़ी और 11 लाख रुपए तो ले आएंगे, तेरे ऊपर 50 लाख का केस नहीं लगा दहेज का? केस क्या का? दहेज का। और तो दहेज मांग रखा है। और? जेल में नहीं जाओगे बाबू बेटे, चाकी पीसोगे नोड़ा बैठ के। मांग थोड़ी रखा था, हमने दिया था, वो लिया था हमने। अपनी मर्जी तो ना दिया हमने, हमने डिमांड करी थी। बेटी, रोला नहीं करया कर। तू तो बोल ना, तू तो बोल। पहले तेरी बाहण ले, और तो लिकड़ तू उरे तै। पाछे देखांगे, जो बनेगी उसो देखा जाएगा। भाई, सीधा तू थाने में चाल। बाबू रुक जा, डाउट कर रहे ले। घर उजड़ जा बेटा। मैं उजड़न दे घर नहीं करे। बसाण की तो तमने कम ना करे बाबू, घर बसाण की बात करो यार ना, तो तमने उड़ै न्यू कहो यार, एक संस्कारी बेटी चाहिए हमने। बेटी कोना चाहिए। एक बात सुन, घणी का का कोनी सुणूं मैं, लिकड़ उरे तै। घणी का का तू भी ना करे, आई बात समझ में, अपनी औकात में रह। मेरी औकात में सूं। देख ले थाना में, तेरे की देखी थाना में। अच्छा कोनी होंदे थाने तहसील। अच्छा, बाबू तेरी खरा माटी कर राखी, तेरी आंख बाल राखी, तेरा मुंह सारा बळ लिया। अरे बेटा उसकी मेर लेण ला रहा सै। बेटा, मन्ने तो तेरा घर बसाणा सै। देख, रोला में तो नुकसान नहीं होया करे सै। रोला अच्छे कोनी होंदे। इसा घर मन्ने कोनी बसाणा बाबू, ठीक सै ना? इसा घर काल उजड़दा, आज उजड़ गया ना, तो अच्छी बात सै। बेटा, गरम खून सै तेरा। हाँ। और झुंझळ में न्यू नहीं कहा करे सै। बेरा कोनी कितना बड़ा नुकसान हो जाएगा। हाँ। और यो तो हो जाएगा ठीक, ले दवाई पाणी ले लेंगे। अच्छा, तेरी खरा माटी करवाई राखूं, हैं? ये रोटी पहला पोणी थी, ये रोटी आज पो, ये रोटी चाय पाणी पहला बनानी थी, ये आज बनाने ला रहा, फायदा क्या उस बहू का? अरे दुनिया के कहेगी, न्यू कहेंगे, एक बहू कोनी रखी गई, हैं? ठीक सै। बेइज्जती हो जाएगी। कोई बात ना, हो जाने दे बेइज्जती, बेइज्जती सहन कर लेंगे। आराम तै बैठ, दवाई ले उसमें तेरी। अरे यो भी कोनी मानने, बता। अरे बहू ने भी कौन सोची है, इसका भाई भी इसा है, लेके चला गया। कसूता काम सै भाई। कद तक लागेगी पणवासी, सामण लाग जाए ना, तो व्रत करूंगी भोले बाबा की। भोला बाबा सुन ले दोनों बालकां की। इब कोई जरूरत कोनी भोले बाबा के व्रत करण की। तेरी छोरी नौकरी लागी माँ, इब इब ताऊ नफे का कंप्यूटर में देख के आई हूँ। सच्ची के? सच्ची सरकारी नौकरी लागी माँ, मेरे तो पूरे हो गए, मेरे के तेरे भी पूरे हो गए। इब तन्ने बेरा तन्ने मन्ने भाई ने एक रुपया खातर मुंह कान कोनी देखना पड़ेगा किसी का भी, हर महीने मेरी तनख्वाह आया करेगी। हे आरजू, सच्ची बेबे, आज तो ऐसा हो गया, आज मेरा बेरा के हो रहा है, भगवान करया सही होया, तेरा रिश्ता ना होया, कम तै कम पढ़ तो ली, नौकरी तो लाग गई। बस माँ, इसा मौका पर ना मैं वो जिकरा ना ठा के ल्याणा चाहती। इब तू मन्नै नू बता, इब तेरी छोरी नौकरी लाग जाएगी, कितना टोरा तै चालेगी, कितना टोरा तै मेरा भाई चालेगा कि हाँ, मेरी बाहण सरकारी नौकरी लाग रही। या खुशी तो मन में हो है, दिखाण तै के हो है, और फिर बेरा के है, दिखावा नहीं होना चाहिए। मैं तन्नै कहूँ, बस हाय ना लागो, किसी की नजर ना लागो। दिखावा के हुआ था माँ? तन्नै दुख सुख पा के पढ़ाई हूँ, तन्नै अपना पेट काट काट के नहर में मेरा भाई पढ़ाए थे, तो आज नौकरी लाग गई, इब के दिखावा भी नहीं? एक बात बता, दिमाग तो तेरा ही काम करया सै, माँ नै तो थोड़े बहुत पीसे लाए होंगे बैरण। दिमाग जो तेरा बैरंग होता, यो दिमाग है, पढ़णा में ना चालै तो मैं किसनै नौकरी लवा दूँ, हैं? अरे बहुत पीसे कोन्या माँ, तन्नै तो सारी पिलसण म्हारे ऊपर लगाई है। लोगां पर तै उधारे ठा ठा के ना, ब्याज ना ल्या ल्या के ना म्हारी फीस भरी है। अच्छा, इब बाप इसा मुंह ना बनावत है, इब बात ना ठा के ल्यावै। अच्छा, न्यू बता, उस धोरै, संदीप धोरै कर दे फोन किते तै। ए माँ, मैं न्यू सोचूं थी उसनै सरप्राइज दूं कि वो भाई आओगा रात तै, उसनै न्यू बताऊं, भाई, तेरी बाहण आज नौकरी लागी, और बाहर का कुछ मीठा नहीं मंगवाना, तू घर ना है ना हलवा बना ले और वो ही खा लेंगे। ना, आज तो है ना सच्ची, एक पीपा रसगुल्ला का मंगा के, एक बैसा जी करा, सारी गाल में बांट दी। ए माँ। ए, कुछ ना जाता। सुसरे का प्रसाद की जगह प्रसाद हो जाएगा और दो आदमियां के मीठे मुंह हो जाएंगे, मेरी बेटी लागी है। मन्नै थोड़ी कुछ, मतलब, बात कहना कुछ चाह रही हूँ और एक्सप्रेस लिकड़ किमे रही है आज तो नहीं हो पा रही। अच्छा चल ठीक सै, मंगवा ले, ले मैं फोन ल्याऊँ भीतर तै, तू भाई धोरै फोन कर। हाँ, मिला फोन संदीप धोरै। देख के डोला आई सै, बाबू का मुंह फूक गया बेचारा का। फिर ठीक सै, आराम हो जाएगा बाबू का 2-3 दिन में, अगर आ जाएगा। हाँ, उसतै पंडा छूट गया, बढ़िया काम हो गया। बुआ यार तो ठीक हो यार, रोटी बनाना हो यार, एक सना फोन करूँ के? यो फोन किसका आ गया? हेलो। हेलो। हाँ जी। महिला पुलिस थाना तै बोल रहा हूँ भाई। थाना तै बोलो जी, क्या हो गया जी, बताओ। आप पे दहेज का केस है भाई, और मारपीट का। दहेज का? ना जी, हमने तो कोई दहेज कोनी ले रखा, ना मारपीट कर रखी जी हमने तो। पूरे 50 लाख रुपया का दहेज है भाई आप पे। 50 लाख का? अच्छा जी। के तो कल पेश हो जियो, हाँ। नहीं तो थाना आए। मैं जी पेश हो जाऊँ जी, मेरे पे होगा केस तो? आप पे और आपके पापा पे। मेरे बाबू पे भी? ठीक सै जी, मेरा बाबू तो जी अस्पताल में भर्ती है, मैं आ जाऊँ? दोनों नै आणा पड़ेगा, नहीं तो अस्पताल में आवां हम भी। ठीक सै जी, आ जावांगे। या के बनी? 50 लाख तो साची कर गया हो, समस्या होगी। हाँ, बाबू नै अस्पताल में ठा लेगे तो। अरे सोमड़े। भाई दीपक, एक बार चाबी दे ना गाड़ी की। गाड़ी की करो? यार, वो हरिद्वार जाके आऊँ था मैं, खा धोक धाक मारया, भाई की गाड़ी है ही तो। हरिद्वार जाके आवां, अर तन्नै तो म्हारी गाड़ी बना दिया। गाड़ी बना दी? मेरा बाबू तो अस्पताल में पड़्या सै, अर तन्नै इसी गाड़ी दिवाई, अर बाबू इसी इंडोला बिवा दी मेरे, खरा माटी कर दी। उसने केस कर दिया मेरे ऊपर, 50 लाख दहेज मांग्या है। भाई, किस चीज का बताइए ना? दहेज लोगे तो करेंगे अगले केस। ले? गाड़ी और 11 लाख भी तो थमने कही थी के दिवा दे। तो दुआ दे तो बहू भी ढंग की दुआनी थी। वा सेवा पाणी दुआ करा रे। काका नै मेरे तै खाली कही थी गाड़ी के रुपया की। सीधी कह दी, मखा काका बहू काम नहीं करेगी, ले हमनै तो काम वाली चाहिए, कोई नौकर रखांगे। चाले हो गए। मेरी गलती है इसमें। तूने मेरी खरा माटी करवा दी, तारी गाड़ी लेने खातर, गाड़ी तो अगले लेके जाएंगे अब। हाँ, तो मन्नै के बेरा, मन्नै तो दिवाई थी गाड़ी। हाँ। और तमने गुट्ठी कही थी, मेरी गुट्ठी भी ना दी, होना ही था थारे गैले। गुट्ठी चाहिए तन्नै, गुट्ठी चाहिए तो कम से कम ढंग का रिश्ता तो करवावे आदमी का, न्यू देखना चाहिए, बढ़िया घर में रिश्ता करवावे। अरे म्हारे घर में कोई लुगाई जात पहला है कोनी थी, पहला आई फिर खरा माटी करवा दी म्हारी तन्नै। घर बढ़िया था भाई, तमने राखनी ना आई। अच्छा, राखनी ना आई, हम काम करां, मेरा बाबू का सारा मुंह फूक रखा था उसने। आजा माँ, आजा। आज तो मोतीचूर आले लाडू लेने सै और पूरी ढाणी में बंडवाने सै ना। क्यों? धोक मार के आण लाग रे रे। हाँ, वो तो। अर क्यों धोक मार के आण, न्यू कोनी पूछदी? क्यां तै? क्योंकि वे दोनों बापू बेटे जेल में सैं आज। जेल में सैं? हाँ। अब मन्ने तो न्यू सोची, अक छोरी लागी है, जद तो जावां हां। इसकी तो, या तो खुशी सै लागी है, उस तै डबल खुशी वा है कि वे दोनों बापू बेटे आज जेल के भीतर हैं और वो भी आपकी किए की सजा भुगतण लाग रहे हैं। एक बात बताऊं बेटा, आज वो जेल के भीतर है ना, तो भी गलत है। गलत है? क्योंकि है ना, न्यू कहा करें, अक दहेज लेना और दहेज देना दोनों बेकार हैं। जो सुनीता ने दहेज दे के उनती सबक सिखाण की कोशिश करी है ना, वा भी गलत है। और जो उनने म्हारे धोरै दहेज मांग्या है ना, वो भी गलत है। तो इसा काम ना करो ना। कोई ढाल की डिमांड लेके आवै, उसनै साफ मना कर द्यो, ना देवां भाई। तेरा जी करता हो 14 बते छोरी नै ले जा, अर ना जी करता तो म्हारी म्हारे घरां है। बेटी बोझ कोनी होती, उस तै अच्छे रिश्ते मिल जाएंगे। कह्या करै ना, अक जो है ना, अच्छे खातर होवै है। देख, मेरी बेटी का रिश्ता छुट्या तो आज मेरी बेटी पढ़ लिख कर नौकरी लाग गी। तो सब तै हाथ जोड़ के या अपील है, या प्रार्थना है कि दहेज के खिलाफ हो जाओ, कि कोई भी बेटी, कोई भी बहू दुखी ना हो, ना तो आण आला टेम इसा है, ना तो बेटी रहेंगी अर ना बहू रहेंगी, कुछ भी नहीं बचेगा। तो इसी के साथ सबनै मीठी मीठी राम राम। चलो लड्डू बांटण। हाँ, आगे ना चलो। ल्यो।